अस्सलाम वालेकुम नाज़रीन। मीरवा गोरजाणी खां मुज़फ़र नूहानी जी ख़बर ॾींदा हलूं। गोरजाणी कोर्ट सगोरीअ जे हुकुम खां पोइ टाउन कमेटी मीरवा गोरजाणीअ जी इंतज़ामिया पारां टाउन ऑफिसर इरशाद खासकेलीअ जी हिदायतुनि ते शहर में रोलू कुत्ता मार मुहिम जारी आहे। शहर के मुख़्तलिफ़ इलाइक़नि में 600 खां मथे रोलू कुत्तनि खे ज़हर ॾियारे मारियो वियो, जॾहिं त हर वार्ड में 2 खां 3 दफ़ा राउंड लगाए रोलू कुत्तनि जो आज़ार ख़त्म करण के तरजीह ॾिनी आहे। मीरवा गोरजाणी में अदालती हुकुम ते अमल दरामद कराइण लाइ टाउन कमेटी मीरवा गोरजाणी के टाउन ऑफिसर इरशाद अहमद खासकेली तरफा कुत्ता मार मुहिम जो सिलसिलो जारी है। जॾहिं त कुत्ता मार मुहिम के इंचार्ज खालिद राजपूत रसूल बख्श गोरजाणी जो चवण हो त टाउन कमेटी मीरवा गोरजाणी के 6 वार्डन में 600 के लगभग रोलू कुत्तन के ज़हर ॾई मारण खां पोइ उन्हनि खे शहर खां ॿाहिरि झंग में वॾियूं खॾूं खोटरे ज़मीन में दफ़न कयो वियो आहे ताकि इलाइक़े में बदबू न थिए। वार्ड नंबर 7 के पहिरें ॾींहं में 10 रोलू कुत्तन के ज़हर ॾई मारियो वियो। टाउन कमेटी मीरवा गोरजाणी के टाउन ऑफिसर इरशाद खासकेली जो चवण हो त अदालत सगोरीअ जे हुकुम के बजा आणण लाइ असीं वक़फ़े सां पूरे शहर तोड़े बहिराड़ीअ वारनि वार्डन में रोलू कुत्तन के ज़हर ॾियारे मारे रहिया आहियूं।